स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, इसी बर भी दवा छींचत रहिस कका हे पर, एदे पर त आवाज आत रहिस, अभी बंद होइस हवे। और मैं ना छइहा में बैठे हूँ संगवारी हो, हमू मन आहन दवा छींचे बर। ये देखो चना में इसी बर ये छींचत हवे, और खत्म भी हो गए संगवारी हो, लास्ट स्प्रेयर हरे आखिरी। आना एकर बाद घर जाबो अभी, वहाँ में लेके ना छींचत छींचत आहन ओती बर ले अइसे। और देखो संगवारी हो, मगर तो चना ना पूरा हाथ बीच बीच के मन ना मर गे हवे, अच्छा नहीं है, आवाज नहीं आत रहिस होही स्प्रेयर की वजह से, बंद होइस त अच्छा से आवाज आत होही। ए छिड्डी सब जाबो घर, घर जाबो नहीं। अउ हमर चना देख संगवारी हो, कैसे हो गे एकदम के एकदम मर गे हवे। एल धर अपन मोबाइल ला। ए संगवारी हो, नया मोबाइल ए धरथे, एकदम कायदा धरे ले चलाथे। मैं हा थोड़ा सा वाईफाई कनेक्ट रहिस ना, तो धरे रहूँ मैं हा। तो चलो संगवारी हो, अब मैं हमन घर जात हवन। ती बर ये दे, ती बर हमर चना दवा छिड़ा के अब घर जाबो, घर में भी काम हवे। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। घाम लगत रहिस, ठंडा तिहा ले। तो संगवारी हो, मैं बैठे हूँ अभी खाना खाए बर, दोपहर के टाइम हो गए संगवारी हो। और दवा छींचे गए ना, दवा छींच के आके नहा धो के मस्त खाना खाए ला बैठे हूँ। कढ़ी भात खात हवन, देखो संगवारी हो, कढ़ी भात। और अभी चलो खाना खा लेथव, तब फिर मिलथव संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, इतनी बार में खाना ना हो गए और मैं बना हूँ नाश्ता बनाए के तैयारी करूँ संगवारी। इतनी बार कढ़ाई दे रवा और मैदा के ना मिक्स करके ना थोड़ा सी कटवा टाइप से बना हूँ। तो वही ओकरे वजह से ना रवा ला सीधा गैस में भून लेथों। ओखर बाद फिर मैदा ला सानहूँ, फिर ओखर बाद ना सेवई वगैरह बनाहूँ। तो पूरा ब्लॉग में बने रहू लास्ट तक, तो दिखाहूँ का का बनाहूँ तेला और कहाँ जाए के तैयारी चलत हे हमर मन के, कहाँ जाबो और कहाँ जाए के लिए बनात हे सब चीज़ ला। तो अपन पूरा वीडियो में बने संगवारी, पूरा पता चल जाही। तो चलो फिलहाल भूंज के आ लेथों, फिर मिलथों आप मन ला। तो संगवारी हो, इती बर मैं बनात हूँ ना कटवा, वो बन गया, मतलब सेके के बचे हवे। तो चलो आप मन ला दिखात हूँ। ये देखो, ये दे इतना कन बना हूँ और ये दे बोरी में है इतना कन है। अब बना, अब सेव बर सानहूँ थोड़ा से आगे जलाहूँ। मैं खास में चना संगवारी हो, चलो आगे जलाहूँ एक कन के बाद में। चाहे तोर मोर चारी। कोई नहीं घर में, लल्ली देखत हे टीवी। प्रदीप मिश्रा शिव महापुराण चला संगवारी हो, अउ कथरी सिलत हमारा। के बाद से बैठा हूँ, ब्रेक कर रहा हूँ। एक कलर में काहे बोल रहा हूँ, ऐसे लगे से संगवारी हो। भाभी, झाड़ू कहाँ है? नीचे के है? नीचे में मारे सीढ़िया में लगे। नहीं है दादा। सीढ़िया में दी से नीचे में रखे रहा हूँ। हाँ, चलो। मैं संगवारी हो, हमन ह कहीं जाने वाला हन, मतलब ओखरे तैयारी करत हन हमन ह। कहाँ जात हन, कितना समय जाबो, तो सब ला बताहूँ। तब ब्लॉग में बने रहू संगवारी पूरा लास्ट तक। चलो फिलहाल अभी एमन ला बना लेथों, है ना। संगवारी हो, मैं इती बर जला डरे हूँ आगी। ये देखो, ये दे, ते तेल मढ़ाए हव और इती बर सेव के फर्स्ट पहली सेव बनाहूँ, ओखर बाद फिर कटवा ल भूजहूँ, फिर ना रवा वगैरह भूजहूँ। से बिलाई घुसथे से बेसका ला लगा देथों। और हमर डहान संगवारी एकदम चुनाव माहौल चलत हेवे अभी। नामांकन फॉर्म भरात ओती बर पूरा रास्ता एकदम भीड़ हे। ए मेर पंचायत हे ना संगवारी हो, ए मेरन से पंचायत वाले, ए मेर पंचायत हे हमरे इस गली में, त ओ मेरन ना बहुत मतलब भाषा फॉर्म भरे ला ना, त एकदम ज़्यादा भीड़ हवे, एकदम चुनाव माहौल चलत संगवारी हो। आपके डहान मतलब सब चलत कि नहीं चलत, तेला बताओ कमेंट करके। और कौन कौन सरपंच और उप सरपंच और पंच कौन कौन सब खड़े होथे, कमेंट करके बताओ संगवारी हो। हमर डहान तो मतलब हमर गाँव ना कौन कौन खड़े होथे पता नहीं, चिट्ठी पता चल जाही, लेकिन खड़े बहुत झन होथे। तो आप मन कौन कौन खड़ा भी होत हो अपन गाँव डहान ले, तेला बताओ संगवारी हो। अगर वीडियो देखत हो तेन मन संगवारी मन ह। चलो संगवारी हो, अब मैं ना बनात हूँ, बताहूँ कमेंट करके, फिर जल्दी अंजोर हे संगवारी हो भी, तो ना मैं जल्दी बनात हूँ। ओखर बाद नहीं थोड़ा से कपड़ा वपड़ा भी पैकिंग वैकिंग करना है, ओखरे वजह से ना जल्दी जल्दी काम ला निपटा लेथों, इसी के ना ये वाली काम ला करत हूँ। ये दे, तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। एती बर माँ मन ह, देखो, दिन भर काय करिस पापा? माँ मन ह न संगवारी हो गाँव जात हवे, इती बर सेव बन गे, इती बर ये बनात हों। और माँ मन ह न संगवारी हो सट्ठिन जात हवे, अभी एक जुआर शाम हो गे हवे, अभी मेर लिमतरा जात ना पास वाले गाँव में, तो फट ले आही, वही जावत हवे। मैं चूल्हा दुआरी में बैठे हाबो, गरीब बनात हों रोटी। ले अब बोल हाय, ऐसे रहिस कैमरा ता। ले जा, सब झन गली घूमे जात, मैं एके झन हाबो घर में अभी। घाम, ये आगी में बैठे बैठे ना अलकरहा लगे मुँह कान ह। संगवारी हो, बना लेथन फट फट तब तक रोटी पीठा। तो संगवारी हो, फाइनली मैं इतनी बर नाश्ता बना डरो, इतनी बर दिखात हूँ आप मन ला। ये दे कटवा बना होते, तम ला लिहा गे संगवारी हो, इतनी बर ये दे नाश्ता बना होते हरे, अउ ये दे इतना सारा, और घर बर भी बना हो, और ये भी खाए बर कितना संगवारी हो, मुरकू फोड़े हो, जल्दी फोड़ना इसी की किहिस था, अभी खाए बर कितना फोड़े हो, अभी कोई खाए नहीं है। इतनी बर ना बने के बाद सीधा साग भात बना तो संगवारी हो, इतनी बर बना तो भांटा सब्जी, मतलब भांटा चटनी, टमाटर और भांटा। बस फिर चावल बनाहूँ लास्ट में, त हमें खाना बन गया। और इतनी बर शाम हो जाथे संगवारी हो, लगभग 6 बजने वाला हवे। बर दिया बत्ती जला देथों। चलो मैं यहाँ लाइट वाइट मन बरे नहीं है, अंधियार हो गई है घर, कोई नहीं है घर में संगवारी हो। सब है ना माँ मन ला देखे हो, अपना माँ गाँव गिस हे, पापा मन गे हवे। के झरी भी ना ऐसा सुन्ना सुन्ना लगथे। हो गए? तो संगवारी हो, अभी हो गए हे रात और मैं हूँ फिर हर रूम में और कल जाने वाला हन घूमे बर। एखर लिए मैं करत हूँ अभी पैकिंग। इतना सारा ये हो गए हे संगवारी हो, कुर्ती उर्ती पहने यहाँ तो धरे, ये साड़ी नहीं धरत हूँ। ये हा का कहते घरे पहनते तेन वाले हरे, तेला ना इसे मैं रख देत हूँ। और अभी इतना सारा धरे हूँ, पहनू तेन वाले कहाँ है? दे, अब एखर कपड़ा रे आयरन मारिया तब पहन, तब धरहूँ। नवा कपड़ा बड़ा निकालना मोर। कदे वाले मन ला धरबे? ओला नेवी ब्लू के एक ठन पैंट भी है। और एक ठन चेक के शर्ट है। चेक के शर्ट एमे नहीं है जी। ए दे, एक ठो पर्स तेमा मात ही कैसे धर के जाऊँ, समझ नहीं आत हे। ये पर्स भला पकड़। ए तो, एमे त मात, ए तो ऐसे रोए वाले तो टूट गए वाले है तो। एमे ना बाकी कुछ सामान धरे हूँ, क्रीम पाउडर। रख देते, एला धर के जाहूँ ना, ये वाले ले दे। से रहूँ। वही में रखबे मोबाइल नहीं बने? हाँ, यही तो रखूँ मोबाइल ला। तो वो छोटे वाले में धरे नहीं धरे वाला, नहीं हाँ, तो हो गए तो ता। नहीं धरे वाला। तो बस धरहूँ ऐसे। और इतना कुछ, मतलब, एला आयरन चलाबे कि नहीं चलास? एला भी चलाबे? नहीं लगे वाला चलाला। नहीं लगे ना चलाला। एखर कपड़ा मन संगवारी हो एमे धरहूँ ताकि ना से पकड़े में आसानी हो देते। और ये वाली पीला मंदिर जाबो त पहिनबो ऐसे करके नहीं। ये ले ला, मैं डाला, ठीक है। और ये वाले पैंट संगवारी हो एती चलते चल लगभग मोर वाले पैकिंग हो गए। दो ठो चद्दर धरना है दोनों झन बर और दे और ये वाले भी हो गए पैकिंग। और एक ठो में ना बस एखर कपड़ा धरना है तो बता नहीं है ना, कदे कदे धरना है। आयरन मारू ना काल। हाँ। तब धरबे सुबेरे हाँ, धरहूँ भी ना, है ना, नहीं धरते तो एखर वाले ना बचे हवे। ये वाले बैग में धरहूँ, एखर ले से निकल गए हवे। और फिर ये वाले भी धरी दो ठन चद्दर वद्दर धरना ना त ज्यादा लगही, ओकरे वजह से रे। और बहुत झन जाथन, फिलहाल हमर घर से हमन दोनों झन बस जाथन, है ना जी? फिर और जाथे त अगले वाले ब्लॉग में कौन कौन जाथन, कतना झन जाथन, सब पता चल जी संगवारी हो, कहाँ भी जाथन तेन हा। त आज पूरा पैकिंग वगैरह हो गई, पूरा हर चीज। और चलो काफी रात भी हो गई हवे, तब मिलबो नेक्स्ट वीडियो में। अतने तक रखन छोटे सा भी वीडियो कैसे लगे तो कमेंट करके बताओ, वीडियो अच्छी लगे लाइक शेयर कर दो, चैनल में हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो, अभी लगत नहीं है। तो चलो संगवारी, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, बाय बाय संगवारी हो। अउ पूरा वीडियो एकदम देखो, अउ ए ढंग के वीडियो ना तो एकदम वो मजा आने वाला है पूरा, है ना जी? हाँ, हाँ। जात हन पूरा फुल मस्ती करबो नहीं? दिखाबो ना पूरा ब्लॉग में कहाँ। पूरा ब्लॉग में देखो संगवारी हो। से जगह जानथो आप मन हा, लेकिन अब हमर लिए पहली हरे भाई। बाय बाय।